हमारे सिरा सिंध काज न्यूज़ जरवार में रिपोर्ट कर रहे हो नुमाइंदो मुश्ताक अली लेगारी। जरवार अलग ॻोठ मेवो खान बोज़दार जो बारिश का बाद तला जो ॾेख रही रहियो आहे। केतिरा ई घर किरी पिया आहिनि। ॻोठाणा बेयारो मददगार बणियल आहिनि। संदन को बि वहार लाइ न पहुतो आहे। यूसी सेक्रेटरी हज़ूर बख्श कबूल डीसी घोटकी उस्मान अब्दुल्ला खां घुर कई आहे त खुदारा असांजे ॻोठ मेवो खान बोज़दार जी बि मालिकी कयो। असां सभु ई पोरियत रोज़ कमाइण रोज़ खाइण वारा आहियूं। असांजी सार लहो बरसाती पाणीअ मां निजा ॾियारियो। बरसाती पाणी अज़ाब बणिजी वियो आहे। अयाज़ अली शरीफ़ बोज़दार, सिकंदर बोज़दार, फरमान अली बोज़दार ऐं ॿियनि ॻोठाणनि वसारनि खां मदद जी अपील कई आहे।